अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। त अॼु जे लेक्चर में असां सेम रोमन नंबर जो जेको आहे टॉपिक वो कंटिन्यू कंदासीं। त अॼु जे लेक्चर में असां रूल्स फॉर राइटिंग रोमन नंबर्स जेके आहिनि उहे डिस्कस कंदासीं। रूल्स फॉर राइटिंग रोमन नंबर्स में आहे यू कैन सी दैट व्हाइल वी आर राइटिंग 4 in रोमन वी डू नॉट यूज 4 times I to represent the 4। जे तो रोमन नंबर में असां जॾहिं 4 लिखंदा आहियूं त असां 4 लाइ 4 दफ़ा आहे जेके उहे न यूज़ कंदा आहियूं। रूल नंबर 1 असांजो इहो आहे द नंबर्स आर द न्यूमरल्स I and X can be repeated up to 3 times only। जेको न्यूमरल I आहे ऐं X आहे उहो असां फ़क़ति 3 दफ़ा ई रिपीट करे सघूं था, उन खां वधीक दफ़ा रिपीट असां न कंदासीं। मीन्स 4 times असां I नथा लिखी सघूं ऐं 4 times असां X भी नथा लिखी सघूं। ठीकु आहे, जीअं फॉर एग्जांपल 3 लाइ असां लिखियोसीं ट्रिपल I, तो 4 लाइ असां 4 times I न लिखंदासीं, 5 लाइ असां 5 times I न लिखंदासीं। माना असां मैक्सिमम जेको टाइम्स I ऐं X खे रिपीट करे सघूं था केतिरे दफ़ा, 3 दफ़ा फ़क़ति। 20 लाइ असां छा लिखंदा आहियूं 2 times X ऐं 30 लाइ असां 3 times X लिखी सघूं था। वरी 40 लाइ असां छा लिखंदासीं XL, मीन्स असां जेको आहे उहो 4 times X न लिखंदासीं। इन मां प्रूव थियो त असां I and X जेको आहे उहो असां फ़क़ति 3 दफ़ा ई रिपीट करे सघूं था। Rule number 2 है writing a smaller numeral to the left of a Roman numeral will make the number less than that much of its actual numeral value। हाणे इन जो मकसद छा आहे, इन जो मकसद इहो आहे जेकॾहिं राइट हैंड साइड ॾे असां जेको आहे ग्रेटर नंबर लिखूं था रोमन में ऐं लेफ्ट हैंड साइड ॾे जेको आहे उहो असां नंबर लेस लिखूं था उन नंबर खां, त उन जो मकसद इहो थी वेंदो त नंबर जेको ग्रेटर आहे उन मां असां सब्ट्रैक्ट कंदासीं नंबर। ठीकु आहे, कीअं माना मिसाल जीअं हाणे फॉर एग्जांपल 4 लाइ असां छा लिखंदा आहियूं I भी। हाणे ॾिसो तव्हां राइट हैंड साइड असांजो जेको नंबर आहे उहो ग्रेटर आहे। ठीकु आहे, 5 जेको आहे उहो ग्रेटर आहे ऐं 1 जेको आहे असांजो उहो छा आहे उहो लेस आहे। माना 5 असांजो वॾो नंबर आहे ऐं I असांजो लेस घटि नंबर आहे। त I असांजो लेफ्ट हैंड साइड आहे ऐं 5 असांजो राइट हैंड साइड। जेको 5 राइट हैंड साइड आहे ऐं I जेको लेफ्ट हैंड साइड आहे, इन जो मकसद इहो आहे त V जेको आहे 5 उन मां असांजो हिकु जेको आहे उहो छा थींदो सब्ट्रैक्ट थींदो। मीन्स लेफ्ट हैंड साइड जेको बि नंबर लिखियलु हूंदो उहो असां छा थींदो सब्ट्रैक्ट थींदो अगरि राइट हैंड साइड नंबर ग्रेटर हूंदो। हाणे 9 में ॾिसो तव्हां जीअं लिखियलु आहे X। हाणे X जेको आहे उहो असां 10 लाइ यूज़ कंदा आहियूं, वॾो नंबर आहे ऐं I असां 1 लाइ यूज़ कंदा आहियूं, नंढो नंबर आहे। त X मां I असां सब्ट्रैक्ट थींदो छा थींदो वञी करे 9 थींदो वञी करे। ठीकु आहे, उनखां पोइ रूल नंबर 3 आहे राइटिंग अ स्मॉलर न्यूमरल टू द राइट ऑफ अ रोमन नंबर न्यूमरल विल मेक द नंबर दैट मच ग्रेटर। हाणे ॾिसो जेकॾहिं असां मिसाल असांजो लेफ्ट हैंड साइड असां वटि ग्रेटर नंबर आहे ऐं राइट हैंड साइड ॾे असां स्मॉलर नंबर लिखूं था, त इन जो मकसद इहो आहे त असां जेके नंबर उहे छा करूं था एड करूं था। जीअं हाणे 6 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं V आहे, V माना 5 ऐं I लाइ छा आहे 1, त V आहे माना छा थियो असांजो 6 थी वेंदो। मीन्स 5 + 1 थींदो वञी करे। मीन्स अगरि राइट हैंड साइड असांजो नंढो नंबर आहे त असां छा कंदासीं उहो एड कंदासीं। जेकॾहिं लेफ्ट हैंड साइड असांजो रोमन में नंढो नंबर आहे त असां छा कंदासीं सब्ट्रैक्ट कंदासीं वॾे नंबर मां। हाणे V आहे लिखियलु आहे माना 5 + 1 थी वेंदो 6। 7 लिखियलु आहे 7 = V डबल आहे माना 5 + 2, छो त V लाइ असां जेको आहे उहो छा लाइ यूज़ कंदा आहियूं 5 लाइ ऐं डबल लाइ असां यूज़ कंदा आहियूं 2 लाइ। 5 + 2 असां छा थींदो वञी करे 7। उनखां पोइ 8 लाइ असां V ट्रिपल आई यूज़ कंदा आहियूं। V असांखे ख़बर आहे 5 लाइ यूज़ कंदा आहियूं, ट्रिपल आई छा थींदो वञी करे 3, त 5 + 3 थींदो वञी करे 8। ठीकु आहे, उनखां पोइ 15 लाइ असां X B यूज़ कंदा आहियूं, 10 + 5 10 असां यूज़ कंदा आहियूं X लाइ ऐं 5 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं V यूज़ कंदा आहियूं। हाणे उनखां पोइ असां वटि एक्टिविटी आहे कंप्लीट करणा आहिनि असांखे। हाणे ॾिसो जेको फर्स्ट नंबर आहे उहो असांजो फिल थियल आहे, बाक़ी जेके आहिनि असां वटि उहे सभु मिलियल आहिनि असांखे सॉल्व करणा आहिनि। पर मूं हिते सॉल्यूशन लिखी छॾियो आहे त जीअं तव्हांखे सॉल्यूशन जेको आहे उहो गॾो गॾु मिलंदो रहे। 8 बराबरि हूंदो आहे 5 + 1 + 1 + 1 जे। ठीकु आहे, त हे इक्वल थींदो वञी करे V ट्रिपल आई जे। ठीकु आहे, या वरी असां ईअं बि लिखी सघूं था 5 + 3, छो त असांखे ख़बर आहे जेको ट्रिपल आहे उहो असां छा लाइ यूज़ कंदा आहियूं असां 3 लाइ यूज़ कंदा आहियूं। त तव्हां इनखे जेको आहे उहो उहे बि लिखी सघो था ऐं इनखे असां ईअं बि लिखी सघूं था 5 + 1 + 1 + 1। ठीकु आहे, बेटर ईअं आहे पाण 1 + 1 लिखी सघूं, छो त असांखे ख़बर आहे जेको असां 8 खे रोमन में कीअं लिखंदा आहियूं V ट्रिपल आई, त ट्रिपल आई माना मैक्सिमम टाइम्स असां जेको आहे उहो I खे रिपीट करे सघूं था 3 दफ़ा, पोइ असां इन करे असां 1 + 1 + वारी फॉर्म लिखंदासीं, V ट्रिपल आई थी वियो। उनखां पोइ नेक्स्ट असां वटि आहे 13 लाइ असां छा यूज़ कंदासीं। हाणे ॾिसो 13 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं 10 + 3। ठीकु आहे, त हिते बि सेम फॉर्म
टे लाइ असां ट्रिपल आई यूज़ कंदा आहियूं त मां लिखियो आहे हिते 1 + 1 + 1 ठीकु आहे त 10 + 1 + 1 + 1 छा थींदो वञी करे हाणे 10 लाइ असां छा लिखंदा आहियूं x ऐं 1 + 1 + 1 1 लाइ असां छा लिखंदा आहियूं i हिते टे दफ़ा 1 आहिनि असां छा लिखंदासीं 3 i थींदा उनखां पोइ 14 आहे 14 लाइ असां छा यूज़ कंदासीं 10 + 4 छो त असां 4 टाइम्स i न लिखंदासीं हाणे 4 टाइम्स 1 न लिखी सघंदासीं त असां छा लिखंदासीं 10 + 4 4 लाइ असांखे ख़बर आहे असां i बि यूज़ कंदा आहियूं मूं i बि लिखियो आहे ऐं 10 लाइ असां x यूज़ कंदा आहियूं त मां x लिखियो आहे x i बि हाणे ॾिसो ग्रेटर नंबर असांजो लेफ्ट हैंड साइड आहे ऐं जेको असांजो स्मॉलर नंबर आहे उहो राइट हैंड साइड आहे मीन्स जेको स्मॉलर नंबर आहे उहो असां छा कंदासीं ऐड कंदासीं ग्रेटर नंबर सां उनखां पोइ आहे 16 16 लाइ असां छा यूज़ कंदासीं 10 + 5 + 1 त छा थींदो वञी करे 10 लाइ असां x ऐं 5 लाइ असां छा लिखंदा आहियूं v ऐं 1 लाइ असां छा लिखंदा आहियूं i x v आहे छा थी वियो 16 लाइ असां यूज़ कंदासीं उनखां पोइ 19 19 लाइ असां छा लिखंदा आहियूं 10 + 9 हाणे असांखे ख़बर आहे 10 लाइ असां छा लिखंदा आहियूं x ऐं 9 लाइ असां छा लिखंदा आहियूं ix त हे थींदो वञी करे 19 ठीकु आहे 10 + 9 उनखां पोइ 4 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं i v असांखे ख़बर आहे हाणे ॾिसो ग्रेटर नंबर असांजो कहिड़ी साइड आहे रोमन में राइट हैंड साइड ऐं जेको स्मॉलर नंबर आहे उहो असांजी कहिड़ी साइड आहे लेफ्ट हैंड साइड त माना 5 मां असां हिकु छा कंदासीं माइनस कंदासीं छा थींदो वञी करे 4 उनखां पोइ नेक्स्ट ॾिसो 6 असां छा आहे बराबरि आहे 20 आहे हाणे ॾिसो जो ग्रेटर नंबर आहे असांजो रोमन में उहो कहिड़ी साइड आहे लेफ्ट हैंड साइड ऐं स्मॉलर नंबर असांजो जेको 1 आहे उहो कहिड़ी साइड आहे राइट हैंड साइड त मीन्स असां ग्रेटर नंबर में छा कंदासीं ऐड कंदासीं 1 त 20 आहे छा थींदो वञी करे 5 + 1 6 जे इक्वल उनखां पोइ 8 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं v ट्रिपल आहे हिते बि सेम असांजो ग्रेटर नंबर लेफ्ट हैंड साइड आहे ऐं स्मॉलर नंबर जेको 3 आहे उहो छा आहे राइट हैंड साइड आहे असां छा कंदासीं 5 + 3 छा थींदो वञी करे असांजो 8 उनखां पोइ आहे 12 लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं x डबल आहे हाणे हिन में ॾिसो ग्रेटर असांजो नंबर लेफ्ट हैंड साइड आहे ऐं स्मॉलर नंबर असांजो राइट हैंड साइड आहे त 10 + 2 थींदो वञी करे असांजो 12 जे इक्वल 12 लाइ असां x डबल आई यूज़ कंदासीं